ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। सुकमा जिला म आज बिहनिया कोंटा एर्राबोर रद्दा ऊपर डोंडरा के तीर आईईडी विस्फोट के चपेट म आए ले अतिरिक्त पुलिस अधीक्षक शहीद। मुख्यमंत्री ह आज भारतीय प्रबंधन संस्थान आईआईएम नवा रायपुर म चिंतन शिविर के करिन समापन अउ एक ठिन ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी, दक्षिण गंगेटिक पश्चिम बंगाल अउ तटीय ओडिशा के ऊपर बने के सेती काली ले मौसम में हो सकथे बदलाव। अब समाचार विस्तार ले। सुकमा जिला म आज बिहनिया कोंटा एर्राबोर रद्दा ऊपर डोंडरा के तीर आईईडी विस्फोट के चपेट म आए ले अतिरिक्त पुलिस अधीक्षक आकाश राव गिरपुंजे शहीद हो गे हे। हमर संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, माओवादी मन डहार ले गाड़ी जलाए के घटना के जांच बर कोंटा के अतिरिक्त पुलिस अधीक्षक आकाश राव, कोंटा के उप पुलिस अधीक्षक भानु प्रताप चंद्राकर, निरीक्षक सोनल गौला अउ आने जवान मन के संग पैदल सर्चिंग बर निकले रिहीन। इही दौरान माओवादी मन डहार ले पहिली ले लगाए गे आईईडी विस्फोट म विस्फोट होगे, जेमा पुलिस बल के अधिकारी मन घायल होगे। जम्मो घायल मन ल शुरुआती उपचार बर कोंटा स्थित अस्पताल लाए गिस, जिहां इलाज के दौरान आकाश राव के मौत होगे। उहें, आने घायल अधिकारी भानु प्रताप चंद्राकर अउ निरीक्षक सोनल गौला ल इलाज बर रायपुर लाए गे हे। सुकमा म शहीद अतिरिक्त पुलिस अधीक्षक आकाश राव ह रायपुर जिला के रहइया हरय। 2013 बैच के डीएसपी रिहीन। ओमन बछर 2024 ले कोंटा के अतिरिक्त पुलिस अधीक्षक के रूप म सेवा देवत रिहीन। ओमन मोहला मानपुर अउ सुकमा जइसन माओवाद प्रभावित जगह म अपन सेवा दीन। राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संगे संग उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह एएसपी आकाश राव के शहादत ऊपर गहरा दुख व्यक्त करे हे। ओमन घायल मन के जल्दी बने होए के कामना करे हे। मुख्यमंत्री ह किहीन हे कि प्रदेश म नक्सली मन के खिलाफ कार्रवाई म सुरक्षा बल मन ल सरलग सफलता मिलत हे। एखरे सेती गुस्सा के नक्सली मन ह अइसन कायराना काम करत हे। मुख्यमंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ ले माओवादी मन के नामो निशान मिटा दे जाही। उहें, बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह घटना ऊपर दुख जतावत किहीन कि ए बेरा माओवादी संगठन ह कमजोर हो गे हे। इखर मन म सोझे सुरक्षा बल मन ले लड़े के हिम्मत नइ हे। एखरे सेती माओवादी मन ह हमर जवान मन ल आईईडी विस्फोट करके काम करत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि 140 करोड़ भारतीय मन के आशीर्वाद अउ सामूहिक भागीदारी ले देश ह पाछू 11 बछर म कतकोन क्षेत्र म तेजी ले बदलाव देखे हे। सोशल मीडिया के पोस्ट म ओमन किहीन कि सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास के सिद्धांत ल लेके एनडीए सरकार ह तेजी ले जरूरी बदलाव करे हे। प्रधानमंत्री ह लोगन मन ल भारत के विकास यात्रा ल जाने बर नमो ऐप म देखाए गे वीडियो, इन्फोग्राफिक्स अउ आलेख जइसन विधा के माध्यम ले जुड़े बर केहे हे। सेवा, सुशासन अउ गरीब कल्याण के सिद्धांत ले प्रेरित होके भारत ह एक दशक म कतकोन बदलाव करे हे। आकाशवाणी समाचार ह आप मन बर पाछू 11 साल म प्रमुख क्षेत्र मन म सरकार के प्रयास ऊपर एक ठिन विशेष फीचर लेके आए हे। नारी शक्ति के यात्रा ऊपर माईलोगिन मन ल जिंदगी के हर क्षेत्र म मजबूत बनाए जात हे। पाछू दशक म महिला सशक्तिकरण कोति भारत के दृष्टिकोण म बदलाव आए हे। छत्तीसगढ़ के सामाजिक कार्यकर्ता पद्मश्री शमशाद बेगम ह किहीन कि केंद्र सरकार ह 11 साल म माईलोगिन मन ल सशक्त बनाए वाले नीति ल बढ़ावा दे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जम्मो लोगन मन ले नमो ऐप म भारत के पाछू 11 साल के विकास यात्रा ऊपर सर्वेक्षण म भाग लेके विनती करे हे। अपन सोशल मीडिया पोस्ट म प्रधानमंत्री ह एक ठिन पोर्टल के लिंक घलो साझा करिन। इहां कोनो भी मनखे मन पाछू 11 बछर म भारत के विकास यात्रा के बारे म जनमन सर्वेक्षण म भाग ले सकथें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम, नवा रायपुर म मंत्रिमंडल के सदस्य मन के संग योगासन करके चिंतन शिविर के दूसर दिन के शुरुआत करिन। ओमन योग ल स्वस्थ जीवन शैली के आधार बतावत किहिन कि योग ह सिरिफ शरीर ल स्वस्थ रखे के संगे संग मन ल शांत करथे अउ हमन ल प्रकृति के अउ जादा तीर लाथे। चिंतन शिविर म आज सुशासन अउ कुशल नेतृत्व के गोठबात होय के बाद आज मुख्यमंत्री ह समापन के घोषणा करिन। विकसित कृषि संकल्प अभियान के तहत ए बेरा छत्तीसगढ़ के कतकोन जगह म कृषि वैज्ञानिक के टीम मन ह किसान मन ले सोझे गोठबात करत हें। रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कृषि वैज्ञानिक मनोज कुमार साहू ह बताइन, विकसित कृषि संकल्प अभियान के तहत कृषि वैज्ञानिक के टीम ह आज रायपुर जिला के गांव पथरी पहुंचिन, जिहां किसान मन ल खरीफ फसल के उत्पादन ले जुड़े नवा जानकारी अउ नवाचार के बारे म बताइन। आज भगवान बिरसा मुंडा के 125वां पुण्यतिथि हरय। ओमन ल धरती आबा के नाव ले घलो जाने जाथे। बिरसा मुंडा ह शोषणकारी औपनिवेशिक व्यवस्था के खिलाफ आंदोलन के अगुवई करिन अउ जनजातीय समुदाय मन के अधिकार बर लड़ई लड़िन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज स्वतंत्रता संग्राम के महान नायक बिरसा मुंडा के शहीदी दिवस के मौका म श्रद्धांजलि दिन। त एती मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो ओमन ल विनम्र श्रद्धांजलि अर्पित करे हें। भारतीय प्रौद्योगिकी संस्थान आईआईटी भिलाई अउ जर्मनी के यूनिवर्सिटी ऑफ सिगेन ह अंतर्राष्ट्रीय सेंसर रिसर्च हब शुरू करे बर आज एमओयू पर दस्तखत करिन। समझौता ज्ञापन समारोह यूनिवर्सिटी ऑफ सिगेन म एक कार्यक्रम होइस। एक रणनीति साझेदारी, सहशोध, शिक्षा के क्षेत्र म आदान प्रदान अउ सेंसर विषय ऊपर एक ठिन संयुक्त केंद्र के स्थापना म मदद मिलही, जेला आईआईटी भिलाई म स्थापित करे जाही। ए केंद्र स्वास्थ्य सेवा, स्मार्ट अउ अवसंरचना, पर्यावरण निगरानी जइसन क्षेत्र मन म नवाचार ला बढ़ावा देवइया एक ठिन आधुनिक हब होही। आईआईटी भिलाई के निदेशक प्रोफेसर राजीव प्रकाश ह किहिन कि ये साझेदारी छात्र अउ शोधकर्ता मन ला वैश्विक दृष्टिकोण, उन्नत अवसंरचना के संगे संग तकनीकी विशेषज्ञता तक पहुंच देवाही। चक्रधर सम्मान ले सम्मानित अउ कलागुरु वेदमणि सिंह ठाकुर के आज निधन होगे। ओमन 97 बछर के रिहिन। एमन बीए, बीएड के संगे संग एम म्यूजिक, तबला, गायन अउ सितार म बी म्यूज करे रिहिन। ओमन रायगढ़ के हायर सेकेंडरी स्कूल म शिक्षक के काम घलो करिन। श्री ठाकुर ह इलाहाबाद, दिल्ली, मुंबई, कोलकाता, भुवनेश्वर, नागपुर अउ उज्जैन जइसन बड़का शहर म अपन प्रस्तुति दिन। मुख्यमंत्री ह वेदमणि सिंह ठाकुर के निधन ऊपर दुख जतावत किहिन कि रायगढ़ के सांस्कृतिक राजधानी के प्रतिष्ठा ला संजो के राखे म इखर बड़का भूमिका रिहिन। उखर कला, साधना अउ व्यक्तित्व के छाया ह देश के सांस्कृतिक जिनगी म हर बेरा बने रही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक एक ठिन ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी, दक्षिण गंगेटिक पश्चिम बंगाल अउ तटीय ओडिशा के ऊपर बने हे, जेकर प्रभाव ले काली प्रदेश के एक दू जगह म हल्का बरसा या गरज चमक के संग बूंदाबांदी हो सकथे। उहें, 11 जून ले अधिकतम तापमान म गिरावट शुरू हो जही अउ बरसा होय के संभावना बढ़ जही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सुकमा जिला म आज बिहनिया कोंटा एराबोर रद्दा ऊपर डोंडरा के तीर आईईडी विस्फोट का चपेट म आए ले अतिरिक्त पुलिस अधीक्षक शहीद। मुख्यमंत्री ह आज भारतीय प्रबंधन संस्थान आईआईएम नवा रायपुर म चिंतन शिविर के करिन समापन। अउ एक ठिन ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी, दक्षिण गंगेटिक पश्चिम बंगाल अउ तटीय ओडिशा के ऊपर बने के सेती काली ले मौसम म हो सकथे बदलाव। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।